बलरामपुर जिला के पिपरोल के सरकारी स्कूल के छात्र मन ला ट्रांसफार्मर के मरम्मत कराए बर बिजली के खंभा म चढ़ाए गे हे, जेकर शिकायत शिक्षा अधिकारी ले करे गे हे अउ शिक्षा अधिकारी ह जांच के दे हवे आदेश। बलरामपुर जिला के रामचंद्रपुर विकासखंड के अंतर्गत पिपरौल के सरकारी स्कूल म ट्रांसफार्मर के मरम्मत के काम ला उहां पढ़इया लइका मन ले कराए जात हे। ये मामला में ग्रामीण मन के कहना है कि पाछू दिन म स्कूल में एक छात्रा के मौत करंट लगे से हो गे रहिस हे। एकर बाद भी स्कूल में पढ़इया लइका मन ले ट्रांसफार्मर के मरम्मत के काम कराए जाना बहुत आश्चर्य के बात लगथे। कल सुबह स्कूल के बच्चे लोग ट्रांसफार्मर पर चढ़ के लाइट का तार काट रहे थे, जो कि प्रिंसिपल सर यहाँ मौजूद थे, वो अपने सामने ही कटवा रहे थे, वही आदेश दिए थे। वो जो अवैध तरीका से प्रिंसिपल सर जो बच्चे लोगों को चढ़ा रहे हैं, तो कोई घटना ही हो जाता है, तो वो तो रिस्क मान लीजिए किसी का होगा। इसीलिए बच्चे लोगों को चढ़वा के, सुबह 8 बजे की घटना है कल, हम लोग वीडियो जब बनाने लगे तो हम लोग को डांट के भगा दिया गया यहाँ से, और बाद में बच्चे लोगों को भी उतरवा लिए जब हम लोग वीडियो बनाने लगे तो। और लाइट को कटवा रहे थे वही चढ़ करके, प्रिंसिपल सर ही कटवा रहे थे, सामने खड़ा होकर कटवाए हैं। उहें, जब ये घटना के जानकारी विकासखंड शिक्षा अधिकारी सदन कुशवाहा ल दे गिस, तो उनकर कहना रहिस हे कि वो मामला के जानकारी लेके जांच कराही। यदि कोई शिक्षक या स्कूल प्रबंधन एमे जिम्मेदार होही, तो ओखर खिलाफ कानूनी कार्रवाई घलो करे जाही। हायर सेकेंडरी स्कूल पिपरोल में बच्चों के द्वारा, मतलब बच्चे लोग पोल पे चढ़ के तार काटने जैसा फोटो वायरल हुआ था, उसमें आज मैंने खुद विद्यालय जाकर के उसका जांच पड़ताल किया और बच्चों का बयान, विद्यालय के स्टाफ का बयान और गांव के सरपंच का बयान और जिन्होंने फोटो खींचा था, उसका भी बयान हमने लिया है और आज हम जांच रिपोर्ट बना करके उच्च कार्यालय को प्रेषित कर रहे हैं। नहीं, दोबारा होना ही नहीं चाहिए, ये तो फर्स्ट बार भी घटना नहीं होना चाहिए। अब इसमें दोषी कौन है, जो भी दोषी है उनके ऊपर कार्रवाई होगा और इसके लिए हम आपको विश्वास दिलाते हैं कि उनके ऊपर कार्रवाई के लिए हम फाइल तैयार करेंगे। ये मामला के उजागर होए के बाद ग्रामीण मन के द्वारा एखर वीडियो बना के भी सोशल मीडिया में वायरल कर दे गे हे। अइसन में स्कूल प्रबंधन मन चुप्पी साध ले हवय अउ ए घटना के बारे में कोनो से भी कोनो किस्म के बातचीत नहीं करत हे। फिर स्कूल प्रशासन ल ए बात में जिम्मेदारी लेना बर पड़ही कि यदि कोनो लइका के कोई हादसा होथे, तो ओखर बर जिम्मेदार कोन होही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।